चाचा जी कहाँ से गिर लई है? ये कौन वाला ताली बजबे छथिन पता है? खैनी लगा के जो लोग आई कल बड़ा स्टाइल में ताली बजबे छे, वाह वाला वाह कई का 3 बेर ताली ठोके छे ओ वाला। हाँ हाँ ई वाला त कहाँ गिर लई टीकावा हे कहाँ रे गिर लई नथिया, हे कहाँ रे गिर लई नथिया, कहाँ से गिर लई है? अहाँ सबके नहीं निक लागैया? कहाँ से गिर लई है, कहाँ से गिर लई है? मच्छरदानी सूतल पियावा, कहाँ से गिर लई है? मच्छरदानी सूतल पियावा, कहाँ गिर लई ढिकावा, कहाँ रे गिर लई नथिया, कहाँ रे गिर लई नथिया, कहाँ से गिर लई है? अहाँ सब खाली व्यवस्था में लागल रहबे कि हमरो ध्यान देबे। कहाँ से गिर लई है, कहाँ से गिर लई है? कनिया जो फिर से ताली बजबियो तो हंसब। कहाँ से गिर लई है? मच्छरदानी सूतल पियावा, कहाँ से गिर लई है? मच्छरदानी सूतल पियावा। विचित्र टाइप के मनुख पलंग से गिर लई है कि अंगना गिर लई टीकावा, हे ओ सोरे गिर लई नथिया, ओ सोरे गिर लई नथिया, पलंग से गिर लई है, पलंग से गिर लई है, पलंग से गिर लई है। मच्छरदानी सूतल पियावा, पलंग से गिर लई है, मच्छरदानी सूतल पियावा। अंत में कहे छथिन घर वाला केहनो रहे छे बड़ा प्यारा रहे छे, की सही बात है ना? सासू के भेट लई टीकावा, ननद के भेट लई नथिया, ननद के भेट लई नथिया, सौतीन के भेट लई है। एते देर में की सब बजली हम किछ नहीं बुझलिए। तो सासू के भेट लई टीकावा, हे ननद के भेट लई नथिया, ननद के भेट लई नथिया, सौतीन के भेट लई है। डबल सिम सौतीन के मतलब से हो छे डबल सिम। सौतीन के भेट लई है। कनी एक बार अहाँ सब ताली बजा दियो तब। सौतीन के भेट लई है, मच्छरदानी सूतल पियावा, सौतीन के भेट लई है, मच्छरदानी सूतल पियावा। सासू के भेट लई टीकावा, ननद के भेट लई नथिया, ननद के भेट लई नथिया, सौतीन के भेट लई है, सौतीन के भेट लई है, मच्छरदानी सूतल पियावा, सौतीन के भेट लई है, मच्छरदानी सूतल पियावा, सौतीन के भेट लई है, मच्छरदानी सूतल पियावा, भेट लई है, मच्छरदानी सूतल पियावा, सौतीन के भेट लई है, मच्छरदानी। घूम फिर के जाएगा तो जाए।